वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। खाली पुरनके में से गावल नयको में गावस बात सुनाए सखी सुनो सखी हमर बतरे चढ़ गइल बाटी देखो नवरात रे सुनो सखी हमर बतरे चढ़ गइल बाटी देखो नवरात रे घरे से घइल लेके आवस इहे सखी असुझिझी प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। ए सखी असुझिझिया बना के घरे घरे घुमावस ए सखी असुझिझिया बना के घरे घरे घुमावस सुनो सखी हमर बतरे चढ़ गइल बाटी देखो नवरात रे सुनो सखी हमर बतरे चढ़ गइल बाटी देखो नवरात रे घर से घइल लेके आवस इहे सखी असुझिझिया बना के ए सखी असुझिझिया बना के घरे घरे घुमावस ए सखी असुझिझिया बना के घरे घरे घुमावस चढ़ते कुमार लागल डईनी के पहाड़ा कैसे निकलबू सखी खाना बस बहरा अरे आँख में काजल लगा ली डीजे कंचन राज। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। नहीं हिचकिच करो नहीं की करो से डर नहीं हिचकिच करो नहीं की करो से डर हमर बतिया के मन सखिया करवा तेल लेके आव के हुबती हर बनाव मांगो डैनी के जराव सखिया जदू न कोनो चलावे पाई माई के भजन तनी लोनो सगाई जदू न कोनो चलावे पाई माई के भजन तनी लोनो सगाई सारा सहेली के बुलावो इहे सखी असुझिझिया बना के ए सखी असुझिझिया बना के घरे घरे घुमावस ए सखी असुझिझिया बना के घरे घरे घुमावस नई दशहरा के आइल बाटे सखी रे माई के मंदिरिया में जरे बावल औरी बाती रे हट ना होना डीजे कंचन राज। हाजीपुर वैशाली। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। सबसे दुआरा घुमाई मंग खुदर सफाई सबसे दुआरा घुमाई मंग खुदर सफाई पर सहद की नहीं सखिया चल के देवल चढ़ाई दुख दूर होई जाई खुश हमनी पा होई मैया किसन कमेडी रवि डीजे गाना जाना हो प्रेमी इंदल के इहे मन हो किसन कमेडी अवधेश विवेक गाना जाना हो प्रेमी इंदल के इहे मन हो सुख में देरी न लगावो सहो इहे सखी असुझिझिया बना के ए सखी असुझिझिया बना के घरे घरे घुमावस ए सखी असुझिझिया बना के घरे घरे घुमावस प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स।